देखिए, चुन्नी सही लागेगी ना? चुन्नी तो ठीक लागे है, पर रेखा, ठीक ना करण लाग रही हो तू? मन्ने बेरा था, म्हारी छोरी ने एप्पल के फोन बहुत पसंद हैं, तो मैं तो देख यो लेके आया हूँ। अच्छा, घणा ही खर्चा कर दिया था हमने तो कती। किसे होटल बहू ने तेल चढ़ाइया। कितनी वार लगा दी, कोडाने की बाट देखण लाग रही सूं। अरे मैं तो अड्डा पे बाट देखूं था, मन्ने बेरा तू आड़ै आ रही है। सट देसी काढ आड़े तै। सट देसी चाल आड़े तै। एक चिट्ठी सी लिख रखी थी, भला मन्ने टोहण की कोशिश ना करियो, मैं जाऊं तेरा घर। रिश्तेदारी में कोए छोरी देख। भाई, खड़े पां कौन छोरी देवेगा एक? इब के करांगे माँ? तू इज्जत डाट दे म्हारी बेटी, हम हाथ जोड़ां तेरे। माँ, किसी बात करण लाग रही है? मेरी इज्जत माटी में मिल गई, तेरी कोन्या रलण दूं। मतलब? म्हारी छोटी छोरी है ना, हम उसका ब्याह कर देंगे मुकेश गेला। सड़क पे कार खड़ी, री भाभी तू बहुत ल्या देवर की, सड़क पे कार खड़ी सै, री भाभी तू बहू उतार ल्या देवर की। मैं रीती बहू नै ना तारूं देवर, मैं ल्यूंगी मिठाई गेर। ले माँ, मैं इतना गाड़ी हटाया हूँ, आगे ला दूँ। हटा दे बेटा। आड़ै खड़ी। गा ल्यो ए गीत ए। मंजू, मुकेश, यू के है? धोखा होया माँ अपणे गेले। उड़ै जाए पाछै बेरा पाट्या है। ले रेखा तो पां ठा गई घर तै। भीतर बात करांगे माँ, चल एक बार। चल, कहानी बताऊंगी, चल। के कहानी बताओगे? मेरा तो दिमाग खराब कर दिया था हमने। अरे मुंह दिखा के आ जाओ। आ जाओ। आ जाओ, आ जाओ। ये तो उसकी बेबे है छोटी। माँ, रहण दे, रहण दे, कुछ ना है, आ जाओ। जुणसी मैं पुचकार के आई थी, वो आ कित गई? डटेगी, डट जा। ठीक हो स्याणा थाम, आजकल की औलाद का कोई भरोसा कोन्या, कोड बर माँ बाप की नाक कटा दे। अर बेटा तन्ने बड़ा बढ़िया काम करया, कम तै कम मेरे दूध की लिहाज तो राख दी। अक तू इसने ब्याह ल्या छोटी ने, ना उन म्ह अर म्हारे में के फर्क रह जांदा, जां हम भी नाट जे हैं तो। स्याणी, उनकी तो बेइज्जती हो ली थी, हम अपनी भी बेइज्जती क्यूकर करवा ले, 150 माणसां ले जा रहे। ना ठीक करया स्याणा यूं तो। किमे ठीक कोनी करया माँ, इब दिखा दूंगा तमने मैं। हफ्ता एक डट जाओ बस, उनका घर ना उल्टी बैठी पाओगी वा। अर फेर न्यू कहेंगी जी हो गया, जाया करे बाळकां पे गलती, के करां? म्हारे लेखा चाहे कुएं में पड़ो, हमने के मतलब रह गया उसतै, हैं? जिसने न्यू ही सोचा, अक बता बरात आण लाग रही है, तू पां ठाण लाग रही है, निरभाग पहले बता देंदी अपने माँ बाप तै। भाई माँ, वा इसी कोनी जिसी तम लगा रहे हो। ओ भाई, वा चाहे किसी भी है, उसके फोन के नंबर काट दिए फोन में तै, पहले बताऊं तेरे तै। अरे भाई, आओगी तो अपना किते ब्याह लेंगे उसकी, हम तो अपने म्हारे लेखा कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो, हमने के मतलब रह गया इब? ना, हमने उसतै कोई मतलब नहीं। थारे तै तो किसी चीज तै कोई मतलब सही कोन्या, तो हम तो पड़ोसियां की भी लिया और भाई। पहले थी बात दूसरी, इब सात फेरे ले लिए हैं तने इसकी गेल्या, इन बातां में नाश हो जाया करे कि तू उसके भी गुणगान लाग रहा है बीबी। तो नाश तो हो ही रहा है, क्या ही कसर रही क्या भाई? नाश हो रहा है? अरे सुथरे ढाळा बहू आ गई घर में, हैं? इज्जत बची रहेगी। इब तू भी म्हारी नाक कटवावै के, हैं? अब किसने घरां बिठाओगा उसके? ले तो आया माँ, ब्याह कर ले आया, भीतर बैठी है। भीतर बैठी है बेटा, जुकर बात बणी है ना, न्यू की न्यू इसने दबी दबाई रहण दे, इसने ज्यादा ना कुरेण दे। फिर इब तू राजी सै अक ना है, इतना नाराज क्यों हो रहा तू? बाबू, मैं न्यू कहूँ, थोड़ा आगे नै दिखा देंदे, आगे पाछे कर देंदे, ब्याह आगे पाछे भी हो जाया करें, इतनी बड्डी बात ना थी। बेटा, तारीख धरे पाछे दिन आगे पाछे कोनी डिग्या करदा। बात तो ना मुकेश ठीक कह स्याणा। वो जो दो धड़ी पक्का का मंडास बांध रहा था ना, कूद कूद के ना राम कै लात मारै था, ना न्यू है, ना न्यू है। मन्नै न्यू कही, म्हारा मकान बण लेण दे, हम अपणे नए घर में ब्याह करेंगे। हो सके उसनै अपणी बेटी का बेरा हो। माँ। हैं? अक ना म्हारा तो इब उखड़वा राखे हमने तो। ओ होणी के किसे पर टली है, वा तो होकर रहेगी। अर भतेरे शर्मिंदा थे, हमने भतेरी कही है। अर जो कुछ होया है ना, ठीक होया है। इब इस बात नै आड़े दफन कर दो। ना होगी दफन। अर जा आड़े तै आके ना पाँ ठा देंदी तो म्हारी भी ना कटे। तो कोन्या ठाया ना आड़े तै। मन्नै कोई किसे नै बेरा है, किसे नै ना बेरा, क्यों खामखा अपणे हाथ अपणा जुलूस काढे है माँ? अपणी बेइज्जती करवा के कोई राजी नहीं। ओ बाबू, उनकी मजबूरी है, हो रही है। बाबू, समझा ले मेरी माँ नै। अर मुकेश है। मेरा तो ना मुंह देखदे के साथ कती सांप सा लड़ गया एकदम तै, पां तले की धरती सरक गई, हैं? अरे फिर इस बहू में क्या कमी है? कमी तो कुछ कोन्या स्याणा। मंजू, देख, जो बात थी वा तो जा ली। इब देख, यो ही तो घर है, ठीक है, अर ये माँ बाप हैं, अर अपणी बेबे की इज्जत जो है बात उसने उछाल के गई है, उसने तू ही दाब सके है। आप टेंशन ना लो दीदी, मैं अपनी जिम्मेवारी बखूबी निभाऊंगी और कोशिश करूंगी कि इस बात नै सब भूल जावें। मैंने भी पहली बार अपने बाप की, अपनी माँ की आंख्यां में आंसू देखे हैं। मैं के कह सकूँ, और म्हारे घरक्यां नै जो अच्छा लाग्या, वो उनने कर दिया। बाकी मैं मेरी बेबे नै कदे माफ़ नहीं करूँगी। उसने कदे भी मेरे आगे या बात ना बताई कि वा किसी और नै पसंद करे है, किसी और तै बात करे है। मेरे तै तो न्यू कहा करती कि मुकेश तै मेरी बात होवे है, बहुत प्यार करे है मेरे तै। इब इस बात का तो मन्ने भी बेरा है बेबे कि मुकेश तो बस उसने ही पसंद करे था और आगी मैं। मानू, जो होनी थी वा तो गई हो, ठीक है। अगर तेरे मन में कोई बात सै, इब्बी भी कुछ नहीं बिगड़्या है, तेरी भी किसी गेल वा बात सै, बातचीत हो, किसी ने पसंद करती हो तो देख बेबे, इब्बे बता दिए। ना तो मंजू, बेइज्जती में कसर नहीं रह रही। समझूं दीदी। मुकेश, आ जा। बैठ जा। ले। बैठ जा। आजा, बैठ जा। मुकेश, देख, हो जा ली जो हो जानी थी, या तो तू भी मानता होगा। ये बात तो तन्ने मन में तै काढनी पड़ेगी। जै वा तेरी होए, तो के इसा काम करे थी? हैं? अर इसकी के गलती? इसने तो अपने घर की इज्जत डाटी है। या तो दोनों ने समझनी पड़ेगी अर मन में ला के नै अर वा माटी वा बात दाबनी पड़ेगी। हाँ तो ठीक है भाभी, इस बात का तो मन्ने बेरा है, मंजू की इसमें कोई गलती कोन्या। तो मैं तो न्यू कहूँ हूँ, अक अपने दोनों मन में ला के नै। सुणै है के? न्यू कहूँ था, बणा ले ना रोटी, कै दिन होगे बाहर तै ल्याके खांद्या नै। मेरी कती आसंग कोनी। आज मंगवा ले बाहर तै। ना तो तू गोली दवाई लेंदी, ना डॉक्टर के चलदी। इसी के बीमारी होगी भाई? खाट तू छोड़दी नहीं। इसी कोई बीमारी कोन्या, अर होए जाया करे छोटी मोटी बीमारी लुगाइयां में। इब सारी बताऊं के तेरे तई? थारे घरां भी नहीं रहा करदी के तू? थारे घरां भी रहण का कौन सा मतलब है? इब तन्ने मैं इतनी भूंडी लागण लागी के? अरे भूंडी ना लागदी, तन्ने ठीक कहूँ हूँ। 24 घंटे इस खाट में पड़ी रहे सै, बता। तो चावलां की सीटी मरवा ले। कै दिन खाऊंगा चावल? आज, हैं? आज बना ले। परसों भी दोनों टाइम चावल बनाए थे, कल होटल पर तै ल्याया था। तो फिर आज आज की बात है, मैं कहण ते लाग रही, क्यों ना समझता इन बातां ने तू? काल भी याए बात कहो थी ना कि आज आज की बात सै, और आज फिर वही रट्टा पकड़ रख्या कि आज आज की बात सै। जब तो तू न्यू कहा करता, अक आजा मेरी गेल ब्याह कर ले, तन्ने हाथां पर राख्या करूंगा, इब इतनी दूभर होगी तन्ने मैं। और फिर बटोनी, हाथां पर रखण का मतलब यो कोनी तन्ने मैं टिकड़े पो पो के खुआऊंगा। क्यां तै कोनी खवाओगा? मैं तन्ने रोटी बना के खवा सकूं, एक आधी बार तू भी बना दे, के आंट सै? सै तो कती बेशर्म लुगाई भाई, हैं? अच्छा, मैं बेशरम लागण लागी तन्ने इब? तो माणस कौन रोटी पोया करे यार, किसी बात करण लाग रही सै, बता। क्यां तै कोनी पो दे, माणस का के हाथ कोन्या? इब लड़न लाग रहा तू मेरी गेल्या। मन्ने बात सुन ले, किम्मे नहीं बनाना आंदा है, और किम्मे बना ले खड़ी होके ना, मेरा बीपी हाई होने लग रहा है भूखा मरता का। तो मन्ने भी ना बनाना आंदा, मन्ने भी अपने घरां कदे ना बनाई, मेरी बेबे बनाया करदी म्हारे तो। तू तो के बेरा क्यां तै कोनी बनावे, खड़ी हो ले। कोनी हुंदी। मैं घूम रहा उल्टी जद्दी ना लगावे, तो ठीक कहूँ, खड़ी हो ले। के कर देगा? मैं यार दिमाग खराब ना करे, तू मान जा, कोई बात कोनी ना, माँ हाथ पांव जुड़वा ले, खड़ी हो ले, उठ ले। ए, तेरे दिमाग है और तो किसे में दिमाग का कोनी, इतरा तो तीसरा दिन का काम हो गया यो। न्यू कोनी समझे किमे हिम्मत सै ना सै, आसंग सै माणस की। और तेरा ये कोई मतलब सै? होया, हैं? के? मेरी बात सुन ले, आड़े रहोगी ना, तो तन्ने काम तो करना ही पड़ेगा। और लुगाई ढाल हो ले, काम कर ले, खड़ी होके ना। ना तो मन्ने करया अर ना मेरे बस का, अर ना मेरे तेरे धोरे रहना बस का। ठीक है, तेरे पे जिस पे बणे ना, उस पे करवा लिए, मैं तो कोन्या करती। कोई कोनी बड़न दे तने, कड़े उठेगी तू? कोई बात कोन्या, ना बड़न देगा, मैं अपने आप देख लूंगी। तू अपना संभाल इब। अरे घर तै भाज के आ री, तो जान दे, धक्के मारे, कदे स्याणी बनती हो। मन्ने बेरा था, तेरी गंदी सोच है या, अर या सोच तने एक दिन लेके बैठेगी। मन्ने तो देख लेंगे कोई बाड़ेगा कि ना बाड़ेगा, तेरी समझ में करिए। तेरी बढ़िया अच्छी सोच है, इब होगी तेरी तबीयत भी ठीक है, बराबर की लड़न लाग रही, दो टिकड़े घाल ले, जुल्म हो जा रे। कदे राम खुल ज्या सै, कदे घुट ज्या सै। एक खाट पे बैठा रहा कर, उठा ना कर, हैं? दो घड़ी बाहर हांड्या कर, बैठ्या और सा मन होवे। हैं, ये खाट तै भीतर चला जागा, भीतर तै इस खाट पे आ जागा। तन्ने बेरा है ना, बाहर लिकड़ूं, किस मुंह तै लेके लिकड़ूं? बेरा सारी बातां का। मेरा मुंह देखे है ना लोग, जब ये छोरी की बात कहे हैं, ये भाई गया था मैं बाहर, जी पसंद नहीं गया सूं मैं, और ना मैं जा। ये मेरी अर्थी लिकड़ेगी, इस घर तै कदे लिकड़ेगी जी। बावली बात नहीं करया करते, इसा ना है। तेरी ये छोरी ने न्यारा काम करया सै यो। आजकल तो तीसरा घर में यो कहानी हो रही है। और फिर एक बात बता, जब बालक माँ बाप के बारे में ना सोचते, तो माँ बाप पे क्यों सोचे सारी जिंदगी, हैं? वो मर जाए के, खाना पीना छोड़ दें, रहना छोड़ दें? मन्ने बेरा है, जब बेटी घर तै पां ठा दे है, उस माँ बाप पर के बीतता है। पर माँ बाप के कर सके है, बता? रो लिए, इतना रो लिए के आंख्यां में पानी भी ना बच रहा। रोज रोज कितना रोवां। पानी तो सुखा गी वा छोरी आंखां का, मन्ने भी बेरा है। तू तो स्याणी बाहर ना लिकड़े जी, मुंह ढक ले है, डाठा मार ले है। मैं मुंह ढके कुकर लिकड़ूं, न्यू बता। कोन जी करता मेरा बाहर जाण ने। बस मन्ने ना कहा कर बाहर जाण की। तू घरां बैठा रह ना, और कदे कदे घर तै बाहर लिकड़ा है। जब लोग बात बनावा है, जब रोज उनने दिखी जा ना, तो एक दिन कह लेंगे, दो दिन कह लेंगे, कितने कोट पीटेंगे। माँ, एक बार घेर में जा के आऊँ, सामने भी आऊँ उनके। हाँ, जा कर आ बेटी, मैं भी आऊँ हूँ रे, नवा के बांध आवांगे। मैं करवा आऊँ बहू गेला लाग के काम है। मेरे दिमाग तै बात ए कोन लिकड़ती छोरी आली। माँ! माँ। तू के करण आ गई? म्हारी नाक कटवा के नहीं बे, पूरा समाज में। चलिए जा आड़े तै, बढ़िया कहूँ सूं। तन्ने काट के दाब दूंगा। हम तेरा नाम भी लेना पसंद नहीं करते। इस घर तै चली जा, हमने भी नहीं बूझा तू के करण आई है। पर आड़ै ना इस घर में हमने ना चाहिए। माँ, मैं कित जाऊंगी? कित्ते चली जा? जित उस दिन गई थी, जिस दिन तेरे बाप ने पगड़ी उनके पायां में गेरी थी, उस दिन गई थी, जिस दिन हम मजबूर हो गए थे अक करां तै करां के, उस दिन, जिस दिन तेरी छोटी भाण बिना किसी की मर्जी तै और तेरे लोग की बहू बनी थी, उस धोरै जा। माँ। आज तै नी, उस दिन तै तू म्हारे खातर मर रही है। हमने मजबूर ना करे, अक हम तन्ने जान तै मार द्यां। कह दे इसने। हाँ, माड़ी मोटी शर्म तने। एक बार भी माँ बाप की इज्जत कानी ना लखाई तू। इतना बड़ा कदम ठाया तने। जब कोई ऐसी बात थी, कोई छोरा तने देख भी राख्या था, तो मुंह माथा फूकती म्हारा। भाभी, गलती होगी मेरे पे, समझा दे ना माँ। फिर तेरी गलती ना भुगत ले। यो माणस इतने माँ बाप दी के के? यो माणस उस दिन का घर तै बाहर कोन लिकड़्या है। लोगां की गलती माफी के लायक कोन्या। चली जा आड़े तै। हम तेरा का हाथ जोड़ां, जै तेरे बाप ने जिंदा देखना चाहवै ना, तो चली जा। माँ, मैं कित जाऊंगी, मेरा किते भी ठिकाणा को। अरे घणे कुएं सैं, पड़ जा सूं मैं। बाबू, बाळकां पै गलती होए जाया करै, पर माँ बाप इतना पत्थर दिल ना होया करै। अर मैं गलती मानण तै लाग रही। फिर गलती मान के एहसान करै तू, हैं? हमने कोन्या माफ करणी, अर म्हारे खातर तू मर रही है। ना हम तन्नै जाणते, ना तन्नै पिछाणते। म्हारे खातर उस दिन मरगी थी, जिस दिन इस देहली पर तै तन्नै पां ठाया था। इब आड़े तै चली जा, इस तै पहले हम तेरी गेल्या कुछ और करां। माँ, सोच समझ के कहवै है नी या बात तू। आज ती तो तम न्यू कहण लाग रहे हो अक थारे नाम की मैं मरगी। जब मन्नै या बात एक्सेप्ट कर ली ना अक मेरे नाम के तम मरगे, तो घणी बड्डी कहाणी बण जाएगी। देख माँ इसकी अकड़, रस्सी जळगी, फेर बट नहीं गया इब तो इसका। के कर दिखाओगी ये? हाय, तेरे मार कौन? चली जा इधर। भाग जा तो बढ़िया रहेगी। हाँ तो जाऊँ मैं हूँ, पर इब तम न्यू देख लियो, थारी गेल कहाणी के बणेगी। के कहण लाग रही है? तमने बहुत गलत करया मेरी गेल्या। मैं माफी मांगण आई थी, पर तम तो माफी मांगण के लायक ए कोन्या। अरे इस तै बड्डी के कहाणी करेगी? कोई ना बाबू, देखता जाइए इब तू, मैं के कहाणी करूंगी, के तमाशे दिखाऊंगी तमने। इस तै फालतू और क्या तमाशे दिखाओगी? इस तै घणे भी तमाशे हों के? माँ, गाम राम भी खड़े होकर तमाशा देखण लाग रहा है। बोहड़ के फेर नाक कटवा गया। बेबे, देखण दे गाम नै, गेट बंद कर द्यो। भीतर नै हो ले माँ। आए माँ, न्यू भीतर कद लग रहांगे? भाई, तेरे बाप, ले चल। कद लग के जो कर रवाना है, न्यू रहियो। घेर में जाऊं थी, पाछे जाऊंगी। एक बात बता पूजा। हाँ माँ। मंजू नै बेटी तेरे तै कुछ बताई है? खोई खोई सी रहै है वा। इब मैं तो के पूछूं उसनै, तन्नै बेरा है। बताई तो के है माँ, वो तो आप भी समझो हो ना, तो उसतै ढंग से बात करता। बेचारी किमे काम पूछे है, बिना मुँह भाई नून तै नून चल्या जा, नून तै नून चल्या जा, उसतै किमे सीधे मुँह जवाब देवे ना, बोले ना, सब ठीक नहीं है माँ। मैं लुगाई है, तू भी समझे अर मैं भी समझूँ हूँ। समझूं बेटी, जिबे तो तेरे तै पूछी है, इब उसतै तो के बूझूं। मान ले तेरे तै कुछ बता दी होगी, मेरे तै तो वा कुछ बतावै नहीं। बेचारी के कहवै वा, वा खुद है बेचारी, वो है बहुत दुखी आत्मा है। पहले घर क्यां की, इब अपनी, गलत सै माँ। इसके गेल्यां होया तो गलत है, पर इब के कर सकें बेटी, जो ऊपर नै करम में लिख राखी थी, होणा तो वोए है। फिर मुकेश नै तो समझणी चाहिए। कित सै मंजू? मंजू ए, ए मंजू। आइए बेटा। हाँ माँ। क्या हो गया? न्यू बता, तू सुथरी ढाळ कोन्या रहंदी, जुकर नई नई बहू रहा करै है। के बात, मुकेश तेरे तै सुथरी ढाळ बात ना करता? देख, जिसी लायक सै, इज्जत करण जोगी है, उसतै तो बात नहीं करदा, हैं? चला तो भाई, पाछा जाइए, न्यू बता। हाँ। जुणसी दो घरां की नाक कटवा के चली गई, हैं? उसनै तू इब भी टोहण लाग रह्या है। अर जुणसी तेरे घर में आई बैठी है, दो घरां की इज्जत डाटी है अगली नै, हैं? या तो हमनै लक्ष्मी है म्हारे तो घर की, अक जिसनै इसनै नाक कटती कटती बचाई, अपणे बाप की भी अर म्हारी भी। अर इसतै तू रूसर बात नहीं करदा बेटा। कौन कह मैं रूसर बात कोन्या करता? ढंग तै कोन्या बोलता के मैं तेरे तै? हाँ, ढंग तै बोल रहा है माँ। बेटा, मैं माँ हूँ, सारी बात समझू हूँ मैं। अक मेरा बाळक के कर सकै, के नहीं कर सकदा, के कह सकै, के नहीं कह सकदा। मैं देखण लाग रही हूँ, कई दिन हो लिए। इतनी तो समझ मन्नै भी है माँ। इसके घर की अब के बीत रही है, वा भी देखण लाग रही है। इसका बाबू घर तै बाहर कोन्या जांदा, क्यों छोरी भाज रही है ना अगला की। फिर उसमें तो हम के कर सकां बेटा, वा तो उनके घर की कहाणी है। तू अपणी नै तो सुलट, जिब तू इसनै ब्याह के ल्याया है, सात फेरे लेके ल्याया है, कोई जबरदस्ती थोड़ी आई तेरे गेल्यां, तो वा तो तन्नै पहले सोचणी चाहिए थी। तो माँ, मैं तो ढंग तै रहूँ हूँ, या रहै नू ढंग तै बोलै ही नहीं। ये देखी किसा मुँह बणाई खड़ी है। ना भाई, झूठ बोलै बेटा। मैं झूठ बोलूँ माँ? तो इसतै पूछ ले, तेरे स्यामी ए तो खड़ी है माँ। बूझण लाग रही हूँ। बोल मंजू, रोज रोज थोड़ी ना न्यू बैठ के बतलाया करां, बता बेबे। बेटी, जो या खामोश खड़ी है ना, मैं सब कुछ समझ गई। माँ, धक्का हो रहा है सबके गेल, धक्का हो रहा है इसके गेल। इसनै ये ब्याह करवाणा था, घाल के माला घाल दी गेल, जा तरह है या नू। मन्नै तो इसा लागा कि यो धक्का तेरे गेल्यां हो रहा है। मेरे गेल्यां? इसके गेल्यां धक्का होंदा ना मुकेश, तो या नाट भी सकै थी, अक मैं कोन्या करवाऊं यो ब्याह। के इज्जत लाग रही थी ना म्हारी, हैं? माँ, तू गेल्यां जावै है ना, तो बेरा पाटै, न्यू तो नाटणा तो मैं भी नाट जांदा। फिर तू इब न्यू बता, न्यू करेगा इस गेल्यां, इसतै तो अच्छा तू उड़ै नाट जाता। माँ, क्यों घणी भड़क लिया करो आप? ठीक है। भड़क क्यों ना ल्यूं बेटी, हैं? जिब मेरा घर बर्बाद होण लाग रहा, तो भड़क के बाहर का लेगा कोई? ये बात सिखाओ कौन भाभी, तन्ने कही है किमे? कुछ ना कही मन्ने तो, मन्ने सिर्फ न्यू कही थी, फेरे लेके या आ रही है, अर या रहवेगी, मन तो मिला कर राखणे पड़ेंगे। हाँ, तो मन मिल रहा है भाभी, रहण लाग रहे अच्छी तरियां तै। माँ, तन्ने कौन के कहे? मन्ने कोई कुछ नहीं कहंदा, मैं तेरा चेहरा देख के बता द्यूं माणस का, अक इसके भीतर के चाल रहा है। उसका पीछा छोड़ दे, कोई जरूरत नहीं उसके फोन सुणन की, ना करण की, उसके बारे में सोचना तक नहीं तन्ने। जो तेरे घर में आ रही है, इसने सुथरा ढाल राख, या जिम्मेवारी है तेरी। माँ न्यू ए पागल हो रही है, तू टेंशन ना लिया कर, ठीक सूं मैं, ठीक सै। अर जाऊँ मैं भी। छुटा गया माँ पैंडा। बेबे, ड्यूटी पे तो जावेगा। कल भी फोन पे मन्ने देखूं थी ना, जब मैं लांता था फोन। गलत कर रहा है, फिर तू समझा नहीं सकती मंजू, हैं? मैं क्या समझाऊं? आड़ै आ तू। तन्ने बेरा है, तन्ने तो बेरा है माँ, इसके मन में उसके नाम की जगह बन रही है। अर वा जगह मैं कदे ना ले सकती। क्यों नहीं ले सकती? तू ब्याह करके आई है, तू भाज के ना आई। बेटी, लुगाई चाहवे तो के नहीं हो सकता। रोवे ना तू, तू जो चाहोगी ना, वो ही होवेगा। हैं? ना माँ, मन्ने ना लगता कदे ठीक हो जाएगा, क्योंकि यो उसते प्यार करे है माँ, मेरे ते प्यार ना करता। ऐसा कुछ ना बेटी। बावली है के तू? टाइम देने की कोशिश कर, टाइम गेल्यां सब ठीक हो जाएगा। ताता ना खाओ माँ। पूजा ठीक कह रही है बेटी, तू उसने खाणा दिया कर, गेल्यां खाया कर, उसके गेल्यां गेल्यां रहा कर, प्यार तै बात करया कर। टाइम है ना, सारी चीजां ने बदल दिया कर। अर जा, थम भी रोटी खा ल्यो, अर नहाई धोई बेटी, सारा अपणा टिक्की बिंदी ला कर रहा कर सुथरा ढाल, हैं? जा पूजा, रोटी खा ल्यो बेटा दोनों जणी। रेखा, हेलो। हाँ रेखा। अच्छा रे, के बात करे है? हाँ चल ठीक है, मैं आऊँ हूँ, उड़े रुक तू। बस, बस, 10 मिनट का टाइम दे, ये पूछा मैं तेरे धोरै। हाँ, इस बात का तो बेरा है रेखा मन्ने, प्यार करे तू मेरे तै, पर मैं बस तेरे तै इतना पूछना चाहूँ हूँ, जब तन्ने इतना ही प्यार था तो तू भाजी क्यां खातर? तन्ने बेरा था ना, ब्याह खातर आण लाग रहा हूँ मैं। मैं भाजी कोन्या मुकेश, किसने कह दी तेरे ती? हाँ। किसने कोनी कही? तेरी माँ ने, तेरा बाप ने, सारे हाथ जोड़े थे, कदे पगड़ी धरे थे पायां में, के थोड़े तमाशे खिंडाए इनने। हाँ, तो वो सिर्फ ड्रामा थारे आगे करया गया था, अक रेखा भाजगी, पर असल में भाजी मैं ना थी। जो तेरे ब्याह ली आ रही है ना मेरी बेबे, वा भाजे थी। अर अपनी इज्जत बचाण खातर मैं मेरी बुआ के घाल दी थी। अर सिर्फ थारे आगे या बात कही गई थी अक मैं भाजगी। बाकी सारे गाम ने बेरा है, कौन भाजी थी अर कौन डटी थी अर किसने इज्जत डाटी थी। मुकेश, छोटी सी बात है, मैं तेरे ते कितना प्यार करूँ यार, मैं क्यूकर भाज सकूँ किसी और की गेल्यां? मतलब, या कहानी उल्टी घुमा राखी है। हाँ। भाजा मंजू थी, अर मंजू पकड़ी गई थी, तो तेरे घर के न्यू हो गए कि या प्यार ठावेगी घर तै। हाँ। तो तू घाल दी उड़े अर म्हारे आगे न्यू कह दी। बस थारे आगे, और किसे ने भी ना बेरा इस बात का। उनने अपनी इज्जत बचाई है अर मेरी थारी नजरां में खत्म कर दी। रेखा, बहुत घटिया काम करया तेरे गेल अर तेरे माँ बाप ने। तो कितने दिन हो गए, आज फोन करया था ना, थोड़े दिन पहले भी तो कर सके थी ना। किस मुँह ते करती मैं, मेरी हिम्मत ना बने थी अक मैं तेरे ते फोन करके ये सारी बात कहूँ। आज बस मेरे पै रुक्या ना गया, अंत हो गया था। मैंने सोचा तेरे ते बतानी चाहिए, तो आज मैंने थोड़ी हिम्मत जुटाई। तो कोई बात कोनी रेखा, हिम्मत जुटाई है ना तन्ने, तो इस हिम्मत ने जाया कोनी जाण दूँ मैं। तेरा जो हक है वो तन्ने मिलेगा, उसने नहीं। तो मेरे गेल्या घर ने चाल, उसके धक्के मार के मैं बाहर काढूंगा उसने। अर थारे घर के? म्हारे घर क्यां ने समझाऊंगा ना मैं कि धोखा करया है मेरे गेल अर धोखा करया तेरे गेल। अर ना माने तो? ना माने ना रेखा, तो घर छोड़ के ना मैं तेरे गेल चालूंगा, मैं तेरे गेल रहूंगा। न्यू थोड़ी ना होया करे, वा किसी और ने पसंद करे है, वा मेरे गेल घाल दी, मैं जिसने पसंद करूँ हूँ, वा कमरा में बंद करके बिठा दी। हाँ। ना रेखा, या नाइंसाफी कोनी होने दूँ मैं। चल चलांगे, आजा। तू सोच ले मुकेश। सोच राख्या रेखा, बार बार में गलत करें कोई अर भुगतांगे आपां। क्यों, क्यों भुगतांगे आपां? आपां दोनों के दोनों मिलके डट के खड़े होवांगे अर सामना करांगे इनका। तो ठीक है मुकेश, ज्यूकर तू करेगा मैं तेरी गेल्या हूँ, भतेरा मेरी गेल गलत हो लिया अर बहुत सहन कर लिया मन्नै। इब गलत के खिलाफ हूँ मैं। चाल, तेरी गेल चालूंगी। हाँ तो फिर चाल ना रेखा, मैं तैयार हूँ तन्नै लेके जाण नै। आजा। माँ, कर लिया काम? काम तो कर लिया। रेखा, ए, मेरा हाथ लाण की जरूरत नहीं है। के है यू? ठीक है माँ या। ठीक सै? के ठीक सै यो? क्यां तै लियाई इसनै इस घर में? आजा, मैं बताऊंगा क्यां तै लियाया। आजा रेखा, भीतर नै। देख संजय, यू के हो रहा है? मेरे तो समझ तै बाहर हो रहा जमा सारा सौदा। समझ तै बाहर तो मेरा भी हो रहा है माँ, समझ तै बाहर। इब के समझाणा बाकी रह रहा है, बोले आजा भीतर। मंजू। कित चली गई थी तू? मेरी बात सुन, जाणै है ना, पिछाणै है ना मैं? हाँ, मेरी बेबे है। तो मेरी माँ आगे, मेरा भाई आगे, जो कहाणी थारी सच्ची सच्ची होई थी, वा सच्चाई सारी बता। कहाणी के हुई थी? या चली गई थी पार्लर में तैयार होण का नाम लेके ना। चुप रह। कित गई थी तू? झूठ बोलण की जरूरत ना सै। मन्नै के झूठ बोल्या है? बस मैं बताऊंगा। भाई अपणा गेला बहुत बढ़िया खेल खेल्या इनने। हमने के खेल खेल दिया इसा? बेरा माँ के है? ब्याह तै दो तीन दिन पहली या एक छोरा गेला पकड़ी गई थी। इसके घर क्यां नै सोच ली कि या तो नाम खराब करवावैगी, तो क्यां खात्तर राखां इसनै, ब्याह द्यां हां। इब नू बता माँ, खड़े पां किसके गेला ब्याह करेंगे? ब्याह तो था मेरा, इनने प्लान कर लिया, या अपने भेज दी बुआ के, उड़ै कर दी कमरा बंद, फोन लिए खोस, अर या मेरे आगै खड़ी कर दी, बोले इज्जत बचावांगे, म्हारी तो छोरी भाज गई। भाजण आली या थी, या मेरे गेले लगा दी माँ। माँ, ऐसा कुछ भी ना है। हमने तो वो काम कर दिया, अगर नानी खसम करे, और क्यों झूठ बोलण लग रही है? सच क्यों नहीं बतांदी तै? मैं झूठ बोलूं? हाँ, तू झूठ बोलै है। ए? चला तो नहीं, झूठ बोल के ना। यू शरीफां का घर सै। अच्छा, म्हारी इज्जत खराब ना करो थम, समझ गई? तेरी बेबे होगी, इसने देख के राजी होना चाहिए था तन्नै। माथा में तोड़ी गेरे खड़ी माँ। मन्नै ऐसा कुछ भी ना करया। इसी हरिश्चंद्र पुत्री मन्नै या भी ना दिखती। मन माने या झूठ बोलती हो। अच्छा, या झूठ बोल रहा है तो भाई, या साफ साफ बताण लग रही है, पूरा गाम में सिर्फ आपां नै बेरा है या भाजी है। हाँ, साफ सारे आगे नू कह राखी है, बुआ के जा रही है या तो। हाँ, मेरी बात पे क्यों यकीन होगा? प्यार तो इसतै करा है ना, इसकी बात पे यकीन होगा। या तो चाहे कुछ भी कह दो। हाँ, ठीक है, मैं इससे प्यार करूँ था, मैं इसने ले आया, जिस ये लत्ते ना भाजना था ना, अपना झोला ठा अर तू ही भाज ले। अरे पागल हो रहा है क्या? देख, इस घर तै काढनी है तो काढ दे, लेकिन मैं गलत ना हूँ और ना मैंने कोई गलत काम किया। नू बता माँ, आज तक बोला थी या? अरे देख। जिब मेरा बेटा तेरे गैली खुश नहीं है और जिब उन्हें सारी सच्चाई बता दी, तो तू कौन से हक तै आड़ै रहगी इब? माँ बाप मेरे चरित्र पे दाग लाण लाग रही हो माँ, मैंने ऐसा अरे बाहर की है के या, तेरी सगी बेबे है। अरे थमने इस पर ला दिया रे, या बदनाम कर दी। हैं? मेरा बेटा पाया था के थमने? माँ साची कहूँ, या चली गई थी, कौन थी उस टाइम तो फिर चली गई थी ना, किस गेल गई या? क्यों आई फिर या उल्टी? तेरे माँ बापां ने काढी थी या, अक के तेरा प्रथा रचा जा खड़े पां। ना माँ, अरे तू तो इससे बात करया करती ना, कि चली गई थी, तो बता दे। जाए तो ना बोला करती। खोई खोई तो आप रहवै, अर ना अपने बेटा ने धमकाण लाग रही। मोरे किते था, समझ गई मैं भी इसकी बात ने। माँ, सही है भी, भला बखत तै इसने काढ देंगे तो ठीक रहांगे ना, अपना घर तै पां ठागी ना। अपना झोला ठा, अर जिड़ै तै आई थी ना, उड़ै चलती बण ले। तेरे दो पां ना मेरे घर में जंगा नहीं। माँ, मैं तेरे बेटे के ब्याह राखी हूँ, मैं कित जाऊंगी? हम ना इसका मांग भर का रहे थे, अरे भी आगी टाइम पर, सारी सच्चाई का बेरा लाग गया, हम इसने राखेंगे, तन्ने क्यों राखेंगे? हैं? के बेरा क्यां गेली मुंह काला करवाया होगा, माँ माँ कहने की जरूरत नहीं मेरे तै। मेरा बाबू जिंदा जी मर जाएगा, हमें किसके वो तो मरया बैठा है, जिसका इसी औलाद पैदा हो जा। नहीं तो हमने मार के जागी, वहां काढ दे। मंजू, मन्नै तो तेरे ती बेबे कहंदे होणी शर्म आवे है। साहिल के गेल तो तू पकड़ी गई और पाछे वो कुलदीप भी फांसी खाण भाज्या था। क्यों बोलण लाग रही? मैं तन्ने जान तै मार दूंगी। म्हारे घर खुद का घर मैं कोनी तेरे। ए! क्यों मेरा घर उजाड़न पे चाल रही है? इस तेरा घर कोनी उजड़दा, थम तो म्हारा उजाड़न के चक्कर में। न्यू कर, ठा आड़े तै बैग अर चलती बण ले, मैं कहण लाग रही तेरे तै। मैं गलत कोनी, मेरी बात पे विश्वास कर। यू शरीफां का घर सै, हम ना अपने वर्गे गए, मतलब अपन मेरी बात सुन ले, इस घर में या रहेगी। तो मैं कित जाऊंगी? जा अपना घर। लखे कित जा, हमने ठेका है के? झूठ बोल के ब्याह तमने करया, तेरे बाप ने म्हारी इसी तिसी कर दी। अरे क्या? कोई झूठ ना बोली हम। ना, और वहाँ फांसी खा खा के मरण लाग रहे, जा उन्हें बचा ले फिर। माँ तो गेला कोनी गई, इतने भयंकर डोंडरेबाज ये, कदे पायां पड़े हैं, कदे हाथ मेरे पायां मामा। अब भागवानी का पकड़िया छूटा, म्हारे ना बाहर भगाया, तेरे पे केस भी ना ला सकती। हमने हाथ ला दिया था खामखा ही। क्यों लान क्यों साका कर रहे हो? देख, के कहण लाग रही है बहू म्हारी। क्या बात होगी? या तो घाल दी बुआ के, अर नू कह दिया, बुआ छह जगह तो भाज के आ रही थी, अक ऊं तो इसने कोई ओटा नहीं। अर ये ब्याह का नाम लेके इसका, अर ब्याह तक करवा दिया मुकेश गेली ब्याह। क्यों थम मेरी नाक कटवाओ हो? थारा शर्म कोन जमा ए? यो बाबू, या तो कटी पड़ी है तेरी। कितने दिन रोकांगे इन्हें? आजा। नाक यूं ना कटवांदा, उस चौधरी ने खेल्या गेम म्हारे गेल्या। चौधरी ने? या छोटी भाज ली थी कई बार, अर इसका रिश्ता ना होता न्यू। रहण दे, तन्नै आधी बात का हुआ कोनी बेरा, चाल मैं बताऊंगा उड़ै बैठ। मंडा। छोरी देख सवेरे आई, कितना दिमाग खराब करके गई सै। हैं? किते कुआ जोहड़ में पड़ के मर नहीं जा रै, कटर बीमारी है। मर क्यूकर जा है? अर के कह के गई है, न्यू कर दूंगी, वो कर दूंगी, यो कर दूंगी, शर्म भी ना आती उसनै। बेरा नहीं के करेगी माँ वा, इसे तरियां कह गई है, जाणू के ऊट मिटला करेगी घर का। उसने तो कर दिया बाबू, जो करना था। मंजू? मंजू? के हो गया बेटी, ये? के हो गया? न्यू क्यूकर आई तू? ओए, बटेऊ आया के? उसने माँ सब कुछ बर्बाद कर दिया, कुछ ना रह्या इब मेरा। कित जाऊं माँ मैं? पहले तू रो ना, न्यू बता के बात होगी? माँ, वा रेखा गई उड़ै। अर मुकेश ने राख ली वा, मेरे धक्के मार दिया माँ। पागल है के वे? पागल कोनी माँ, उसके दिमाग में, उसके दिल में वा रेखा जगह बनाए बैठी है। तो तन्नै बताई कोनी तन्नै कहानी सारी, आप चली गई थी पां ठा के आड़ै तै। मैं के बताऊं बाबू, मेरा यकीन कौन करेगा? किसी बात करण लाग रहा बाबू, उन्नै के कहानी का बेरा कोनी, अर कितनी बड़ी कहानी करी थी उसने। अपना क्यों विश्वास करेंगे भाभी वे? उनके तो दिमाग में और एक कहानी छाप दी रेखा ने। और के कहानी छाप दी बे? कि मैं भाज गई थी, हाँ? मेरे मारे लोग फांसी खावैं थे, मेरा रिश्ता कोनी होता किते, ज्यादा मेरे बाबू ने वा मामा के भेज दी और मैं ब्याह दी। इतनी बड़ी कहानी बना दी माँ, तेरी बेटी गलत करती है। वा छोरी नाश सै, वा न्यू कह के गई थी कि मैं नाश करूंगी मैं। हाँ? बाबू, इसमें उसका के खोट है? मेरी बात। उनने जिसने यकीन करया है, उनकी कति आंख मिचगी के है? मेरी बात सुन। मंजू, तो रुक। हम जावांगे ना, हम जावांगे उसके घर। हम जावांगे। हम समझावांगे। बाबू बताओगे, तू गलत कोनी। हाँ। कोनी मानने वे। मानेंगे। इतने मेरा माँ, मेरे इतनी धक्के मारे उड़ै तै। मेरी बेटी गलत कोनी, गलत कोनी मेरी बाबू, बेटी। मन्नै तेरी पगड़ी की लाज राखी बाबू, मेरी घेटी में गूंठा दे दे बाबू। किसी बात करे सै लाडो ये। बात सुन, इसा कुछ ना हो, हम जावांगे उसके घर, उन्हें समझावांगे बिठा के, उनके आंख्यां पर पट्टी पड़ रही है ना, उसनै तारांगे। तू चिंता ना करे, कोई बात ना, तू यो भी भगवान का शुक्र है, या घर आ गई। हाँ, या तू तो बेटी, ले जा इसने। ले जा। कर दिया ना वो एक कांड जो कह के गई थी। मेरा डर था रे, मेरे तड़के के मेरा डर चढ़ रहा है इस बात का। मखा वाकई में इनकी मैं रानी कहने जरूर मचाओगी, वो कर दिया उसने। छोरी को, छोरी इसका घर उजाड़ दे, के करांगे? माँ, बस चलो ना, चलांगे, उन्हें समझावांगे। फिर रख रांगे किमे। हाँ। पहले उड़े चलांगे। हाँ। चल। चल। राम राम। राम राम। आ जाओ। राम राम बेटा, राम राम। ओ। हाँ, वो, आ जाओ। वो रह गया, ये तो जो था सब जम खत्म करवा दिया। आ जाओ। राम राम जी। के राम राम ले थारी झूठे माणसां की। कर दी ना अपने आली, दिखा दी ना वाए करके ना, जो बोल के आई थी, अक मैं बदला लूंगी, पर अपने हिसाब तै लूंगी, हैं? हाँ तो मेरे गेल गलत हो रहा था। तेरे गेल्या गलत हो रहा था? तन्ने गलत कर रख्या हमारी गेल्या, समझ गई? के कहवै है तू? वा गलत सै। इसी छोरी दीवा लेकर टोहवैगी ना, जिब भी ना पावै। इब अपने अपने पाप ढकण लग रही है या। सही कहा माया। इसने म्हारे तै सारी साची बात बता दी। बोलण दे। जो किमे बोल्या है ना, सब किमे झूठ बोल्या है, क्योंकि या एक नंबर की झूठी छोरी है, मेरी छोरी है, पर मैं न्यू कहूँ, इसतै गिरी होड़ छोरी नहीं है दुनिया में। फिर उसने क्यां तै पां में खिंड के धरो थे? क्यां तै? हैं? अब थारी इज्जत बचाण के मारे, ना तो हमने तो हाथ जोड़ लिए थे। अक जी म्हारे धोरै कुछ नहीं है। अच्छा। सिर्फ न्यू, अक भाई थमनै आगे जाके मुंह दिखाणा है, नाक ना कटे थारी। जै मन्नै छोटी छोरी दी थी, ना तो इसके बाद में तो थारी बरात चाहे खाली जाओ, अरे म्हारी और चाहे इज्जत बचाओ भरी जाओ। थारी। एक बात बता, म्हारी इज्जत की तन्नै इतनी पड़गी, हैं? झूठी तू भी, अर तेरा खसम भी, अर यो भी, अर वा जुणसी तमनै आड़ै घाली वा भी। कीड़े पड़ेंगे इतने लाम्बे लाम्बे। म्हारै चाहे बेटा किमे पड़ जा। बेटा झूठी है, सच है। ना, इतना ऊंचा बोले तो के चुप कराओगा तू? जब तमने इसकी सच्चाई का बेरा पटेगा ना, और थारी आंख्यां पर पर्दा पड़्या और हटेगा, मेरी जब है ना, बहुत दूर हो जाएगी। सच्चाई है ना, सच्चाई माणस की आंख्यां में हो है, ठीक है? थारी आंख्यां में झूठ दिखे मने। म्हारी आंख्यां में झूठ दिखे ना बेटा, कोई बात कोनी। 100 दिन चोर के रे, एक दिन शाह का। अर या बात या म्हारे ती आंख्यां में आग घाल के कह के आई है, अक कै तो मने अपणा ल्यो अर कै तो मने भीतर बाड़ ल्यो, ना तो थारी गेल्या वो हाल करूंगी जो सा ने। जब इसकी पार नहीं बसाई तो या आड़ै आगी, आड़ै आके उजाड़ दिया ना छोटी का। अरे, किसी और की है के, थारी है या भी? हाँ, म्हारी है, पर म्हारी कोन्या। इब या म्हारी सै। थारी कोन्या ना? थारे घरां घाल दिया हमने। मेरी छोरी गेल्या फेरे ले रखे हैं और मेरी छोरी इतनी शरीफ सै, जब उसकी गेल्या किसी ने गलत करया ना, माँ, तो इतनी बद्दुआ मिलेंगी। शुरू में देखण गए, इसने देखण गए, दिखाई या दिखाई, ब्याहण गया मैं, इसने गया। और आज इसने भी नाटगे के म्हारी छोरी कोन्या या। इसने या छोरी कोन्या, म्हारी नास सै या, इन आंखां की पट्टी बांध दी थारे सारे। म्हारे लिए तो सब कुछ है या, अर म्हारी बहू सै, थामने कोई हक नहीं इसका कुछ भी कहने का। चौधरण, इसका शर्म लिहाज कोनी। मेरी बात सुन। चौधरी साहब, थारी सारी रामायण का बेरा लाग रहा मन्ने, क्यों डंड रहे हो आड़े? मैं न्यू कहूँ सारां तै हाथ जोड़ के, जिस दिन तमने सच्चाई का बेरा लागेगा ना, बहुत वार हो जाएगी उस टाइम पे। हम इसके माँ बाप सां, हम जब न्यू कहां ना, अक म्हारी छोरी कत्ती गलत है, तो इसका मतलब या कत्ती गलत है। तो फिर इतनी बड्डी क्यों कर दी? सबे तमने बेरा पाट्या उस टाइम घेटी में गूठा दे देंदे, घेटी में गूठा दे दिया बेटा। अगर हमने उस टाइम पे इसकी करतूतां का बेरा पट जाए ना, तो घेटी में भी गूठा दिया जाए। लेकिन या म्हारी आंख्यां में वो जाला गेर छोरी शरीफ सै, वा थारे धोरे भेज दी ना, तम राखो उसने, इसने हम राख लेंगे। अर सौ बातां की एक बात सै, मौसा, मौसी, इब्बी भी तुम मेरे मौसा मौसी हो, अर उतनी इज्जत सै, क्योंकि थारी छोरी आज भी म्हारे ब्याही राखी है, न्यू मान के चाल, बैठ जाओ, चाह बनवाओ है, बाकी न्यू मत कहियो अक उसने आड़े ले। स्याणा। या म्हारी छोरी नहीं है ना, या म्हारी बाहण है। ओ तेरी का। एक बात मत छोरी, सच्चाई जरूर आओगी स्यामी। हाँ, कितनी वो बन ली शरीफ तू। देखा ना। ठीक है, आ छोटी बाहण का घर उजाड़ दे, तेरे शर्म कोनी आंदी क्या है? क्यों पर्दा गेरा अपनी छोटी छोरी के करतूतां पे? स्याणा। मौसी, मेरी बात। पछताओगे थाम। बेटा, ओ म्हारा काम किमे कह ले, इनके आंख्यां पे पर्दा पड़ रहा है तो पड़ रहा है, वो नहीं हटा है। और मैं तने कहूँ, हाँ, तो ठीक सै। बहुत बेइज्जती हो ली म्हारी और बहुत करवा ली इसने। पहले तो इन खातर म्हारी उड़ै बेइज्जती करवाई और इब इन खातर म्हारी आड़ै बेइज्जती करवाई। मैं तने कहूँ स्याणा, आड़े तै चालण में, आड़े कोई ना सुणे तेरी। तो माँ, माफी मांगनी चाहिए ना। हमने बेरा हो थारी छोटी भी इसी चाल थी। हम माफी ना मांगां जी, जब म्हारी गलती थी ना, हमने माफी मांगी। तो लेण के आए फिर तम? हम सिर्फ न्यू कहण आए हाँ। ऐसा बेटा, इसने ताड़ दो घर तै, काढ दो इसने। म्हारी बेटी ने इंसाफ मिल जाओ, छोटी ने, हमने और किम्मे नहीं। अरे तो इसने कर तो ठा के ले रहे हो तुम तो, सारे नाटगे तीनों के तीनों, थारी सही कोनी आया। या उड़ै गई थी मुंह माथा लेके ना, बोले मन्ने घर ना बड़न दे दो, और हमने घर तै काढ दिया। या बात कहे बदुरा ले। संस्कार कह रहे थे ना, तो ये हमारे घर की बहू है, लक्ष्मी है, इब जो भी है, या म्हारी है। फिर जी उसने क्यों लाए थे उस दिन? थामने धक्का चेपी थी मेरे छोरा के। अपने बालकां तै बूझियो, अपने खसम तै बूझियो, धक्के चेपी थी। हमने अपनी इज्जत बचाण के मारे इनकी इज्जत बचाई थी हमने। हमने अरे थारी इज्जत ना बचा ले और तमें कोनी थी म्हारे ती जरूरत है। ठीक है बेटा। बता, मेरा बेटा तो हमने बलि का बकरा बनाना पाया था के? कोना, ये इनका ना समझ में आवे। कोई बात ना बेटी, हंसण की जरूरत ना है। हंसेगी और रोवेगी, तेरे साथ वो हाल होगा। और काने कुत्ते की, एक माँ, बाप, बाहण, भाई, सबकी बद्दुआ है तेरी गेल्या। जा, जिंदगी में कदे सुखी नहीं पावेगी। या तो सैदाली भरेगी। न्यूए फलेगी अर फूलेगी। देख लिया माँ। अपनी छोटी की उस पर माटी गेरन लाग रही है, अर इसकी लाग रही बेइज्जती करने। या बेचारी देख बोल भी होते, इसने सांस भी काढ़ा होता माँ। इसने सड़क पर तो ठा के ले आए थे निरभाग। बेटी तू टेंशन ना ले, म्हारे घर की बहू सै, म्हारी इज्जत सै तू, हैं? सुथरा ढाल रह, खा पी मौज कर बेटी। जी मेरा बेटा ने अपना ली तो हमने भी अपना ली। चिंता ना कर। बस। म्हारी फैमिली आईडी पर तेरा इनाम होगा। हम तो अपनी बेइज्जती के मारे उस दिन उसती ले आए थे। चलो भीतर। नाटू था बाबू मैं जद भी। कोई बात ना भाई, ये इतने म्हारे कर्म में थे दुख देखने। चलो, क्यों टेंशन ले रहे हो थम? सुन, सुन यार, सुन, फोन ना काट, बस एक बार 5 मिनट मेरी बात सुन ले बस तू। के बात सुन लूं तेरी मैं? देख, मैं मानू मेरी गलती थी यार, इस बात का मन्ने पूरा अफसोस है, समझ मेरी बात ने। मन्ने तो ना लगता तन्ने अफसोस है, मैं आ जाऊंगी फिर ये हरकत करेगा तू। कोनी करूँ मैं, उस टाइम पै तो हालात भी बहुत घणे खराब थे, अर तन्ने बेरा पीसा की तंगी थी, ये तो सारी चीजें ही मौज है, मैं काम धंधा भी लाग रहा हूँ और मेरे धोरै पीसे भी हैं। देख हरीश, दूर तो मैं भी तेरे ते रह के राजी कोना, पर तन्ने हरकत ऐसी कर दी थी, मैं मजबूर होगी तेरे ते दूर जाण खातर। यार, एक बार लास्ट मौका दे दे तू, मन्ने पूरा अफसोस है मेरी गलती का। सोच समझ के कहवे जो भी कुछ कहवे। हाँ, हाँ, बिल्कुल सोच समझ के कहूँ हूँ। अच्छा, देख लिए, आखिरी मौका देऊंगी, इसके बाद मेरे धोरे कोई मौका नहीं मिलेगा तन्ने। ना, ना, मैं कदे भी गलती का एक टाइम भी कोनी दूँ तन्ने, एक शिकायत भी कोनी दूँ, छोटी भी कदे गलती कोनी करूँ मैं। अच्छा, चल, ठीक सै तो। हाँ। आ जाइए मन्ने लेण। हाँ, तू बस आ जा मेरे धोरे। चल ठीक है, तो आ जाइए तू मन्ने लेण। हाँ, ठीक है। किस तै बात करण लाग रही थी? तेरे तै पूछूं मैं। तू आड़े के करे था? देखण लाग रहा हूँ रेखा, कितने दिन हो गए तन्ने इस घर में आई ने, पर आज ती तन्ने सीधे मुंह किसे तै बात नहीं कर ली है। के चल रहा है तेरे दिमाग में? जब तन्ने सारी बात सुण ए ली, फिर भी तेरे समझ में नहीं आई अक मेरे दिमाग में के चाल रहा है, के चाहूँ हूँ मैं। हाँ, तो वही पूछूं रेखा मैं तेरे तै, किस तै बात करण लाग रही थी तू? अपने आदमी तै। अपना आदमी तै? कितने का आदमी बना रखे हैं तन्ने? ब्याह तो तेरा मेरे गेल हो रहा है। फेरे लिए थे तन्ने? अरे, रिश्ता पक्का तो अपना ही होया था। रिश्ता पक्का होण तै लुगाई बन जा है? उसके गेल्या मन्ने कोर्ट मैरिज कर राखी है, तो आदमी तो वो ही होया मेरा। तन्ने कोर्ट मैरिज कर राखी थी, तो फिर ड्रामे क्या नाम के थे ये? और आके एक्टिंग बाजी करी तन्ने, क्या है तेरे भाई? लड़ाई माच रही थी म्हारी। तो? क्या थी? उसके लड़ाई माच गी तो मुंह उठा के तू उरे नै आ गई कि हाँ भाई, उरे रह लूंगी मैं। हाँ, तो टाल कर दूंगी आड़े रहण की, चली जाऊंगी मैं, इतनी बोझ हो रही हूँ तै। जाण की कोनी कहंदा मैं, मैं न्यू कहूँ तेरे घर क्यां धोरे फोन मिला के ना, और उन्हें बताऊँ मैं। तू कित्ते किम्मे फोन मिला ले, मन्ने कोई दिक्कत कोनी, मैं आड़े डटूं कोनी। मेरे आदमी का फोन आ लिया और वो मन्ने लेण आण लाग रहा है और उसकी गेल जाऊंगी। तो जाके दिखाऊं उरे तै। जा, के कर देगा? तेरे सारे घर क्यां ने बुलाऊंगा और पाछे फिर पूरा तमाशा करूंगा मैं। तू किसे ने बुला ले, छुट्टी तेरी, और जांगी, रोक लिए। ये तो वाडी बात करण लाग रही रेखा, देख। मन्ने सीधी आंदी ए कोनी। ब्याह तै पहले भी मैं तन्ने पसंद करूँ था और मैं नहीं चाहता तू छोड़ के जावे। और अच्छे तै बेरा मन्ने रेखा, इसा किमे कोनी जिसा तू बताण लाग रही है, जिसा होंदा न तो मन्ने बेरा होंदा। इब एकदम पे यो आदमी कड़े तै आ गया? घणा दिमाग खराब मत ना करे मेरा। के बात होगी? खामखा पाछे पड़ रहा है। ऊपर माँ, बेरा कोनी किस तै बात करे थी। न्यू बोली ठीक सै, तू मन्ने लेण खातर आ जाइए। कौन था ये? मेरी दोस्त का फोन था माँ, उसका जन्मदिन है और उसते कहूँ थी, मन्ने घर का ना बेरा, मन्ने उड़े ती लेण आ जाइए। और ये भाई, छोटी छोटी बात पे कलेश करया करो थाम। तो माँ, ये भी तो सीधे जवाब दे इसका, आडी बोला है मेरे तै, न्यू बोली मेरा तो आदमी था, आदमी तै बात करूँ मैं। फिर तू इसे ढाल पूछेगा तो और के कहेगी? कह दिया होगा। कह के कहवावे है माँ, ना मैं न्यू बोल के राजी सूं। हाँ तो ठीक सै, मैं ले चलूंगा तन्ने। माड़े आराम तै बोल्या करो, न्यू देख ले, चुबारा पे चढ़ रहे थे, हैं, कोई सुनेगा तो के कहेगा? मैं किसे ने कित्ते कोनी कह जाऊं, मैं चली जाऊंगी। मन्ने अपनी दोस्त ती कह दिया है, उसका फोन आ लिया है, अर मैं उसके गेल जाऊंगी। कित्ते जाण की जरूरत नहीं मेरी गेल। हाँ तो घर नै आंदी होगी लेण खातर। हाँ, घर नै लेण आओगी। फिर ठीक है, तो मैं भी चलूंगा गेले। चाल पड़िए। दोनों जने चले जाइयो, लड़या नहीं करते बालकां की ढाल छोटी छोटी बातां पे। ठीक सै माँ। मेरा बाबू किधर है? घेर में जा रहा म्हैस ने पाणी प्याण। और कर ले तू भी तैयारी, मैं तो माड़ा पीसणा करूँ। जाके आऊँ तो मेरा चाचा बोल रहा था मेरे बाबू ने। हाँ, लिकड़ साइड दे, बारणा के खड़्या हूँ। चल साइड दे सी। ओ भाई, आ! मेरी भाभी का बालक होंदो है, कहवै तो एक दिन फेट आऊं। ले बोल भाभी, या भी किमे बात हुई? जा तू, याड़े तो मैं संभाल लूंगी। और या बात तो मैं भी कहण नै होई थी, एक दो चार दिन होया। ओ तेरा बेटा तो ना मानता, न्यू कह बालक होए पाछे चली जी। क्यों तो भाई, क्यों तो ना मानता, उन्हें के काम है? यो आ गया, पूछ ले। हाँ भाई। वो मुकेश सर आ रहे हैं। इब के लेण आ गए? ये माँ आ गई। आराम से भाई। बैठ जा बेटा। राम राम जी। राम राम। बैठ जा मौसी, बैठ जा। बोलो जी। बोलण जोगे तो जी छोड़े कोनी औलाद नै। म्हारी आंख्यां पै तो पट्टी उतर गई। रेखा नै इसी पट्टी पढ़ाई म्हारे तो सारे कुणबे तै, अक हमनै मंजू की गलती दिखण लाग गई। के हो गया इब? इब वा उड़ै तै भी जा ली। हाँ? इब हम अपनी बहू नै लेण आए हैं, अपनी बेटी नै। थारा बढ़िया जी, एक जा है, दूसरी नै काढ द्यो हो, दूसरी नै ले जाओगे, फिर वा पहलड़ी जाके खड़ी हो जाएगी। मतलब तुम म्हारा फद्दू बना रहे हो के? ना मौसी, फद्दू कोना बना रहे, फद्दू तो उसने बना दिया म्हारा। हम उसने माँ जी कहानी ऐसी बताई मेरे तै, मन्ने सारे घर क्यां तै जाके बता दी और सारे घर क्यां ने मेरे पे विश्वास कर लिया। माँ बाप झूठ ना बोल्या करै, उन्हें अपनी औलाद का बेरा हो है, हमने बेरा था अपनी का। और मेरी या बेटी, मेरी बेटी सौ की सौ है। साची बताऊं आत्मा तै, इस जिसी तो चाहे मेरे 10 हो जानती, अर रेखा बरगी मेरे एक भी ना होणी अर मौसी, इज्जत इसने थामी थी। तम ना भाभी, किस तै बताण लाग रहे हो? इन माणसां के ना समझ में ना बेटी, मंजू म्हारा पेटा भर गया बेटी। इब क्यूकर भर गया माँ तेरा पेटा? उस दिन मैं रो रो के न्यू कहूं थी, माँ मेरी गलती नहीं है, मेरी गलती नहीं है। अरे एक बात बताऊं उसने तो मुकेश का पेटा भर दिया अर मुकेश ने म्हारा भर दिया। म्हारा भी कसूर कोन्या था बेटी, म्हारे पा की न कर। चौधरण, हम बेटी आले हाँ, हाथ इब भी जोड़ां हाँ, हाथ उस दिन भी जोड़ां थे। सिर्फ एक बात बता दो, अक जै दुबारे तै रेखा आएगी तो फिर मेरी बेटी ने घरां ए आणा होगा ना? ना चौधरण, हाथ तो इब हम जोड़ेंगे थारे आगे। रेखा का म्हारे तै कोई लेणा देणा नहीं रह्या। हमने तो वा न्यू सोच ले, अक इसी कर दी, अक जिसी दूध में तै माखी काढ़ के फेंक दी। हाँ, ये मंजू मेरे घर की बहू है। उसका कसूर हो गया। मंजू। मंजू। बस बेटी। भाभी, मेरा रुक जा। तमाशा बना रखा है। ना बेटी, बन लिया जितना बनना था। तो बेटी, मैंने कही थी नहीं कोड, चिंगाड़ मार मार के सच्चाई सामने आओगी। ये तो सच्चाई आगी ना। चौधरी साहब, ना माँ बाप सै ना कोई भी अपनी बेटी के बारे में बुरा नहीं कहा करे। इंसान किसे तै भी नहीं झुकता, सिर्फ औलाद झुका सके है, और वो औलाद ने करके दिखा दिया। मैं भी अपने बेटे की बातां में आ गई, मैंने भी इस पर यकीन कर लिया। ना मौसी। इसने उसका यकीन कर लिया। ना बेटी, नू बता, कौन अपनी बहू ने नू धक्के मार के काढ़ेगा? गलती तो मेरे तै होई है, तो मैं अपनी गलती मानण आई हूँ और अपनी बहू ने ले जाणा। ए माँ। तेरी एकले की गलती ना है, जब इसका मन ना मिल रहा मेरे तै, प्यार तो ये उस तै करे है ना। ना बेटी। मैं किसके सहारे जाऊंगी? बाबूजी, बात या है, देखो, एकदम तै शादी हो गई थी म्हारी, क्यों रेखा तै तो मैंने पहले ही बात करोड़ी थी, मंजू तै तो मेरी बात होई ए कोनी थी कदे, तो जो कहानी उसने बताई, वो लाजमी थी मेरी सच मानना। तो या गलती होगी म्हारे तै। कोई बात ना, या आज भी थारी है अर कल भी थारी थी। हमने के इसका ब्याह कर दिया ना, हमने इसती कोई और देख्या, क्योंकि हमने उड़े तै तो उम्मीद टूट ए ली थी। फिर भी हम तो न्यू कहा हाँ, अगर माँ बाप झुक कर न्यू कहे ना कि मेरा यो बालक सही है, तो वो बालक सही है, और जो गलत कह दिया तो वो गलत है। चौधरण, मानू हूँ गलती म्हारी है, जो सीता बरगी बहू पे हमने सौ सौ लक्षण लाए, मन्ने खुद भी के बेरा के के कही है। कोई बात ना मौसी। बेटी, मैं हाथ जोड़ के गलती मानू तेरे पे। पाछली बात माटी गेरो और अपने माँ। आपको समझ में आ गई ना? यही बड़ी बात है। पट्टी खुल गई ना? बस मेरी बेटी ने म्हारे गेल्या भेज दो। और इस बात का वादा मैं करूँ माँ जी, मंजू का आंखां में जितने आंसू आने थे ना, वे आ लिए, आगे तो एक भी आंसू नहीं आओगा। बस बेटा, यही उम्मीद करां। मैं घाल दूंगा मेरी बेटी ने। घाल देंगे। आजा मंजू, चाय पानी करांगे, तेरी तैयारी करूंगी, आजा। इब या थारी बेटी कोन्या, या म्हारी हो रही है, हाथां पर राखांगे चौधरण, यकीन करियो म्हारा, ना रो ना। अरे माँ, ये इंसान कोन्या, देवता सै। इनने दो बार म्हारी इज्जत बताई है। एक तो उस दिन, जिस दिन यो मोड़ बांध गया था आड़े, उस दिन दूसरी बेटी के लिए अपना ब्याह करया, अर एक बार आज। जिबे तो माफी मांगण लाग रहे हैं हम, हमने बेरा है। हम बहुत शर्मिंदा हैं अपने करे पर। कोई ना बेटा। मौसी, सुबेरा भूल्या शाम ने घर आ जा ना, वो भूल्या नहीं होता। देर आए दुरुस्त आए, बेटी अपने घर बार की हो जाए। आप वीडियो तो देख ल्यो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करया है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो, और अपनी RSS movie की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ।